डिपार्टमेंट कौन कथा डिटेल लिख पूरा वर्षाराणी लेंका Hello everyone, good afternoon to all. I am Varsana Lenka from Department of Social Science in Discipline of Economics. ଆମର poem writing ଉପରେ ଟପିକ୍ ଥିଲା ଯେ ମାଟି ଆକାଶ କଳ୍ପନା। ଏହା ସମ୍ପର୍କରେ ମୁଁ କିଛି ଲେଖିଛି, ତା ବିଷୟରେ ମୁଁ କିଛି ବର୍ଣ୍ଣନା କରିବାକୁ ଯାଉଛି। ମାଟି ହେଉଛି ଏକ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ, କିଏ ବା ବୁଝିବ ତା ମୂଲ୍ୟ। ମାଟି ହେଉଛି ଏକ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ, କିଏ ବା ବୁଝିବ ତା ମୂଲ୍ୟ। ମାଟି ହେଉଛି ଆମ ଜୀବନ ସ୍ୱରୂପ, ଦେଇଥାଏ ତାର ମୂଲ୍ୟ। ଜୀବନ ପାଇଁକି ଏ ମାଟି ହେଉଛି ମା ପରି ସମାନ, ଜବାନ ପାଇଁକି ଏ ମାଟି ହେଉଛି ମା ପରି ସମାନ। ଜୀବନକୁ ତ୍ୟାଗି ସେ ଦେଇଥାଏ ଏ ମାଟି ପାଇଁ ଜୀବନ। କୃଷକ ପାଇଁକି ଏ ମାଟି ହେଉଛି ଖାଦ୍ୟର ଭଣ୍ଡାର ଘର, ଖରା ବର୍ଷ ତାତି ନ ମାନି ଦେହକୁ ପୁରାଏ ଶସ୍ୟ ଭଣ୍ଡାର। କୁମ୍ଭାର ପାଇଁକି ଏ ମାଟି ହେଉଛି ଜୀବିକାର ଗନ୍ତା ଘର, ମାଟିରେ ଭଳିକି ଜିନିଷ ଗଢ଼ି ସେ ଜୀବିକା ଅର୍ଜନ କରେ ତାହାର। ଗୃହିଣୀ ପାଇଁକି ଏ ମାଟି ହେଉଛି ସବୁଠୁ ସୁନ୍ଦର ସ୍ଥାନ, ଝଟି ଚିତାରେ ଆଦି ଲିପି ଦେଇଥାଏ ମନୋରମ ପରିସ୍ଥାନ। ଛୋଟ ପିଲା ପାଇଁ ଏ ମାଟି ହେଉଛି ଅମୂଲ୍ୟର ମୂଲ ଘର, ଧୂଳି ମାଟି ଗଡ଼ି ଆଦିରେ ପଡ଼ି ସେ ହୋଇଥାଏ ତରବର। ମାଟିର ଆକାଶ ସମ୍ପର୍କ କହିଲେ ଅତୁଟି କିଛି ନାହିଁ, ଆକାଶ ପାଇଁକି ଏ ମାଟି ହେଉଛି ତାହା ହୃଦୟର ରାଣୀ। ବରଷା ଆସିଲେ ମାଟି ଚାହିଁଥାଏ ଆକାଶର ବଦନକୁ, କେବେ ସିଏ ଆସି ଭିଜାଇ ଦେବ ସେ ତା ମନ ପ୍ରାଣକୁ। ଆକାଶ ପାଇଁକି କହିଲେ ଏ ମାଟି ଅଟେ ଜୀବନର ସାଥୀ, ସାଥୀ ପାଇଁ ସିଏ ଧନ୍ୟ ମନେ କରେ ହୋଇ ମାଟିର ସାଥୀ। ମାଟି ଆକାଶର ଏହି ଅମୂଲ୍ୟ ପ୍ରେମକୁ ମୁଁ କଳ୍ପନା ନେତ୍ରରେ ଦେଖେ, ଦେଖି ଦେଖି ଯାହା ଭାବି ମୁଁ ଆସି ମୋ ଲେଖନୀରେ ଲେଖେ। ଲେଖନୀ ମୋ ଚାଲେ ଆକାଶ ମାଟିର ସମ୍ପର୍କକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରି, ଏକଳ୍ପନା ନେତ୍ରରେ ଯାହା ମୁଁ ଦେଖୁଛି ବର୍ଣ୍ଣନା କରିଲି ଆଜି। ମୋର କଳ୍ପନା ବର୍ଣ୍ଣନା କରେ ଯେ ଆକାଶ ମାଟିର ପ୍ରେମକୁ, ତାଙ୍କ ପ୍ରେମକୁ ମୋର ଦେଖିବାକୁ ହୋଇଥାଏ ମନ ଆଗକୁ। ଯାହା ମୁଁ ଲିଖିଛି ସମ୍ପର୍କ ଆଦରି, ଆକାଶ ମାଟିର ସ୍ଥାନକୁ ତାଙ୍କ କଳ୍ପନାରେ ଭାବିକି ଆଜି ମୁଁ ଲେଖିଛି ମୋ ମନକୁ। କଳ୍ପନାର ଭିତରେ ଦେଖିଲି ମୁଁ ଯେବେ ଏ ଅପୂର୍ବ ଦୃଶ୍ୟକୁ, ତାଙ୍କୁ ଦେଖି ମୋ ଆଖି ହୋଇଗଲା ସତ ସତ ନମସ୍ୟକୁ। ବିଧାତାର ଏହି ବିଭ୍ରାଟ ନିୟମ ଦେଖି ହୋଇନି ମୋ ସ୍ତବ, ମୋ କଳ୍ପନାର ଯାହା ଭାବିଲି ମୁଁ ଲେଖିଦେଲି ହୋଇ ବାସ୍ତବ। ଯାହା ମୁଁ ଲେଖିଛି ଭାବିକି ମୋ ଆଡୁ ହୋଇଅଛି ହରସ, ଯାହା ନିବିଡ଼ ମାଟି ଆକାଶର ସମ୍ପର୍କରେ ମୁଁ ଭରସ। ମାଟି ଆକାଶର ସମ୍ପର୍କରେ ମୁଁ ଏତିକି କରି ଲେଖନ, କଳ୍ପନାରେ ମୁଁ ଯାହା ବି ଭାବିକି ଲେଖିଛି କରି ବ୍ୟସ୍ତ ମୋ ମନ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। स्वाति सुलग्ना प्रधान Good afternoon everyone. I am Swati Sulagna Pradhan, student from 9th Literature Department. ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଉଛି ମାଟି ଆକାଶ କଳ୍ପନା। ପିଲାଦିନେ ଥିବା କେତେ ମୁଁ ଖେଳିଛି, ମା ପରେ ମାଟିକୁ ମା ବୋଲି ଡାକିଛି। କଳ୍ପନା ଆକାଶରେ କେତେ ବା ଆଙ୍କିଛି, କୁସୁମାରୀ ସ୍ୱପ୍ନ ରାତିକୁ। ଭାବିଛି ଦିନେ ମୁଁ କେବେ ହେବି ବୀର ସୈନିକ, ରଖିବି ଦେଶ ଜାତିର ଗୌରବ। ଆକାଶ ସମ ବିଶାଳତା ରଖିବି ବକ୍ଷରେ, ମାଟି ମା ପାଇଁ ଚାଲିଯିବି ମୁଖରେ। ହେବି ମୁଁ ରାଣୀ ଲକ୍ଷ୍ମୀବାଇ, ହେବି ମୁଁ ମଦର ତେରେସା, ଜାତି ପାଇଁ ପ୍ରାଣ ଦେବା ପାଇଁ ଦେବିନି ପଞ୍ଚଘୁଞ୍ଚ। ମୋର କଳ୍ପନାର ଅସୀମରି ଆକାଶରେ କେତେ ବା ମୁଇଁ ଚିତ୍ର ଆଙ୍କେ, ଡର ନାକି ପଛ ଘୁଞ୍ଚ ଦିଆ ନା ଖାଲି ଆଙ୍କେ। ଆଙ୍କେ କେବେ ହେବି ଲକ୍ଷ୍ମୀବାଇ, କେବେ ହେବି କଳ୍ପନା ଚାଉଲା। ମୋର ସପନର ସୁଅ ଛୁଟେ କଳ୍ପନାର ଧାରା ମୁକ୍ତ। ତା ସହ ମୁଁ ଭାସି ଚାଲିଥାଏ ଆଉ ମୋର ଆକାଂକ୍ଷାର ରାଜ୍ୟ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। सत्य प्रकाश पात्र
शुभ अपराह्न। ମୋ ନାଁ ସତ୍ୟପ୍ରକାଶ ପାତ୍ର, ଭାଷା ଓ ସାହିତ୍ୟ ବିଭାଗ। ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ମାଟି ଆକାଶ କଳ୍ପନା। ଭାସୁଥାଏ ମେଘ ଯେହ୍ନେ ହୋଇ ଧୀର ଧୀର, କାହିଁ କେଉଁ ଅଦୂରରୁ ଶୁଭେ କୋଇଲିର ସୁର। ଚିର ପୁରାତନ ଆଜି ହୋଇଛି ନବୀନ, ପ୍ରିୟର ସାନ୍ନିଧ୍ୟ ପାଇଁ କରିଅଛି ମନ। ମାଟିର ଏ ବଧୂବେଶ ସତେ କି ମୋ କଳ୍ପନା, ପ୍ରେୟସୀ ସାଜିଛି ଆଜି ବହୁ ରୂପେ ଆନମନା। ଆକାଶକୁ ଭିକ୍ଷା କରେ ବିରୋଧୀ ପ୍ରେମର, ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ତାର ବ୍ୟାସ ସରୋବର। ପେନ୍ଥା ପେନ୍ଥା ହେନା ଜୁଇ ଫୁଟାଇ ବକ୍ଷରେ, ଶୀତର କାକର ପୁଣି କର ଆଞ୍ଜୁଳାରେ। ହେଲେ ସେ ବିରହୀ ପ୍ରାଣୀ ହୋଇନାହିଁ ମଗ୍ନ, ହୃଦୟର କୋଣେ ସେହୁ ଆଶା ଭରି ଲଗ୍ନ। ଆକାଶର ସାତ ମେଘ ଭିଜାଏ ମାଟିକୁ, କିଏ ବା ବୁଝିବ ଏହି ମାଟିର କଳ୍ପନା। ଦୀପାଳି ବାରିକ। Good afternoon, everyone. My name is Deepali Barik, Sister Archaeology. कवितार शीर्षक होची माटी। सरगटु सुंदर ममतामयी, सरगटु सुंदर ममतामयी, सरगटु बड़ सेई ममतामयी। ए माटीर माँ, ए माटीर माँ। जन्म कालरू ए धरा पृष्ठरे जेबे मु पकाइची पाद तते ही पाइची। जन्म कालरू ए धरा पृष्ठरे जेबे मु पकाइची पाद तते ही पाइची। ए माटीर माँ, ए माटीर माँ। खेळभंगुर जीवनरे केतेबेले माटीरे मिसिब शरीर जणा नाही। खेळभंगुर जीवनरे केतेबेले माटी मिसिब शरीर जणा नाही। अमृत समान माँ एई माटी, अमृत समान माँ एई माटी। छोट बेलू देखी आसीची ए माटीर अवदान, छोट बेलू देखी आसीची ए माटीर अवदान। ए माटीरे केते फूल फल भरा आम जगत, ए माटीरे केते फूल फल भरा ए आमर जगत। शीत सकाळर सुनेली किरणरे ए धरा पृष्ठरे जेतेबेले पड़े ए माटीरे। शीत सकाळर सुनेली किरणरे ए धरा पृष्ठरे जेतेबेले पड़े माटी। आनंदरे नाची उठे माटी, आनंदरे नाची उठे माटी। बालुत काळरू सांगसाथी मेली केतेबेले जे करिछि माटीरे छोट घर। बालुत काळरू सांगसाथी मेली केते जे करिछि माटीरे छोट घर। सबु फीका पड़ी जाए ए माटी आगरे, सबु फीका पड़ी जाए माटी आगरे। ए धरा पृष्ठ को जाबुड़ी रखिछि ए माटी माँ। माटी रे गढ़ा जे केते जे कारुकार्य बोलाए आम गाथा। माटी रे गढ़ा जे केते जे कारुकार्य बोलाए आम गाथा। ए माटी तते सहाय सलाम, ए माटी तते सहाय सलाम। जय हिंद। पिंकन माझी। सम्माननीय विचारक मंडली, उपस्थित थिबा मोर प्रतियोगी भाई और भौणी, मो ना पिंकन माझी, भाषा और साहित्य विभाग द्वितीय वर्ष छात्र। मो कवितार शीर्षक माटी आकाश ओ कल्पना। तुम्हें आसुछ ना आसीब आकाशर छाती चिरी स्वप्न आज मोर। तुम्हें आसुछ ना आसीब आकाशर छाती चिरी स्वप्न आज मोर। तुम्हें तो थिल आ रहिथिब सदा होई आपनार। सबुजन राति रहिथिबि चाहि, सबुजन राति रहिथिबि चाहि एई धरा तले बसी। सबुजन राति रहिथिबि चाहि एई धरा तले बसी। आसी तुमे केबे कहिदेब साथी जा तुमे दुष्ट प्रजापति। फूल फुटी गले बास सरी जाए, फूल फुटी गले बास सरी जाए रहे नाही तार मूल। केउ बास तुमे छाड़ी देई जाओ हेउछि मु गल बल। केउ बास तुमे छाड़ी देई जाओ हेउछि मु गल बल। कैलेंडर पृष्ठा बदल थाए एठी दिन परि राति जेमिति। कैलेंडर पृष्ठा बदल थाए एठी दिन परि राति जेमिति।
समय ସ୍ରୋତରେ ବଦଳେ ମଣିଷ ଘେନି ଆପଣାର ପ୍ରକୃତି। ସମୟ ସ୍ରୋତରେ ବଦଳେ ମଣିଷ ଘେନି ଆପଣାର ପ୍ରକୃତି। ମାଟିର ମହକ ଆକାଶ କି ଜାଣେ ରହି ତାହା ଠାରୁ ଦୂରେ। ମାଟିର ମହକ ଆକାଶ କି ଜାଣେ ରହି ତାହା ଠାରୁ ଦୂରେ। ଯେତେ ଦୂରେ ଥିଲେ ପ୍ରୀତି ଯେ ତାଙ୍କର ରଜୁ ପରିସକ୍ତ ଥାଏ। ଯେତେ ଦୂରେ ଥିଲେ ପ୍ରୀତି ଯେ ତାଙ୍କର ରଜୁ ପରିସକ୍ତ ଥାଏ। ମତ ଭଁର ମୁଁ ଉଡ଼ି ବୁଲୁଥାଏ ତୋର ଚଉପାଶ ନୀତି। ଉଡ଼ି ଉଡ଼ି ବୁଲି ଶୋଷି ନିଏ ବସି ଅଛି ଯେତେ ମଧୁପୀତି। ଧନ୍ୟବାଦ। सुमंत मल्लिक। बाहर दुनिया निजर निजर भितर अजना अच्छी अच्छी कौटी कहीं अनेक प्रश्न अंटा भांगी जाऊँगी आखि फुटी जाऊँगी समय एक ही प्रथा डाकी आणला चॉकलेट दे अधा बाट एका छाड़ापी तंटी सुखी जाइए आखिर ज्योति हजि जाइए पानी आशा हाथ धरुची आस आस दुई पाद आस पानी पानी पीबी मु पानी आउे कौन पुणी पानी किंतु शोष देवा लगुनि शोष लगे कि मु पानी बहुत पानी पीबी मु पानी पानी कविता आशा कर प्रियदर्शिनी राउत। लक्ष्मीप्रिया परिडा। जय जगन्नाथ। मु लक्ष्मीप्रिया परिडा भाषा साहित्य विभाग प्रथम वर्षर छात्री। मो कवितार शीर्षक सार्थक स्वप्न। मो कवितार शीर्षक सार्थक स्वप्न। कल्पना मोहर
ଅତିକ୍ରମି ଯିବ କଷଣା କରି ଅବଜ୍ଞା। ଦୋଛକି ଦେଖିଲେ ହେବ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ, ଦୋଛକି ଦେଖିଲେ ହେବ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ, ରହି ଅଟଳ ନିଶ୍ଚଳ, ନ ଫେରିବ କେବେ ଦେଇ ଛତ୍ରଭଙ୍ଗ, ଥିବା ଯାଏ ଏ ମରାଳ। ଚତୁର୍ଦିଗ କାନ୍ଥ ଭାଙ୍ଗିବା ନୁହଁଇ ଯୁଦ୍ଧା ପାଇଁ ଅସମ୍ଭବ, ଚତୁର୍ଦିଗ କାନ୍ଥ ଭାଙ୍ଗିବା ନୁହଁଇ ଯୁଦ୍ଧା ପାଇଁ ଅସମ୍ଭବ, ସପନ ସାର୍ଥକ କରି ଦେଖିବାରେ ଭିନ୍ନତାର ପରାଭବ। ସବୁ ସାଫଲ୍ୟଠୁ ମହତ ଅଟଇ, ସବୁ ସାଫଲ୍ୟଠୁ ମହତ ଅଟଇ, ଜୀବନ ପଥେ ସଫଳ, ସୋପାନ ସୋପାନ ଗୋଟେଇ ଚାଲିଲେ ଦାରୁ ହୁଏ ଦୁର୍ବାଦଳ। ମଣିଷ ଜନ୍ମ ଦେଇଛି ବିଧାତା, ମଣିଷ ଜନ୍ମ ଦେଇଛି ବିଧାତା, ନ କରିଲେ ତାକୁ ବ୍ୟର୍ଥ, ଦେଇଥିଲା ପରି ନେଇଯିବା ଆଗୁ ପାଇଯିବା ପରମାର୍ଥ, ଦେଇଥିଲା ପରି ନେଇଯିବା ଆଗୁ ପାଇଯିବା ପରମାର୍ଥ, ପାଇଯିବା ପରମାର୍ଥ। ଧନ୍ୟବାଦ। तुलसी बाबू रंजीता बेहरा जय जगन्नाथ समस्त को मोर प्रणाम। मो कवितार शीर्षक कल्पनार रंगभूमि। मो कवितार शीर्षक कल्पनार रंगभूमि। मो पुण्य माटी एही मो भारत सुश्यामला फूल भरा। मो पुण्य माटी एही मो भारत सुश्यामला फूल भरा। आकाश निर्मल ताबक्ष शोभित गिरि काननरे पूरा। जीवन जीविका जगाए आमको नकरी बाछ विचार। ए जीवन जीविका जगाए आमको नकरी बाछ विचार। हस लुह भरा सिए सर्वंसह करुथाए नीति आदर। हस लुह भरा सिए सर्वंसह करुथाए नीति आदर। माटी मोर माँ आकाश मो पिता इए विधातार नीति। माटी मोर माँ आकाश मो पिता इए विधातार नीति। बापा माँ परि कर्तव्य करती आमे तांको संतान संतति। किंतु ए विज्ञान सभ्यता जागिछि दउछि वेदना ताकु। किंतु ए विज्ञान सभ्यता जागिछि दउछि वेदना ताकु। मार छाती को आघात करिन डाके निज मरण को। ए मार छाती को आघात करिन डाके निज मरण को। आकाश पिता को दूषित करि से अरे आकाश पिता को दूषित करि से निजे हुए अनिश्वासी। केमिति बुझिबो ए मूढ़ मानव निजे हुए अविश्वासी। अरे केमिति बुझिबो ए मूढ़ मानव निजे हुए अविश्वासी। कल्पना जल्पना जगते भ्रमुछि मिछ अहमिका पाई। ए कल्पना जल्पना जगते भ्रमुछि मिछ अहमिका पाई।
निज हाथे जदि निज जिह्वा छेदे कि करि पारिबे साई अरे निज हाथे जदि निज जिह्वा छेदे कि करि पारिबे साई तेणु हे मानव सचेतन हुओ तेणु हे मानव सचेतन हुओ देली मोर टिकी बार्ता कविता नुह हे कल्पनार भूई वास्तवरे एही सता अरे कविता नुह हे कल्पनार भूई वास्तवरे एही सता ए माटी आकाश नुहे कल्पायित देवंगत आशीर्वाद ए माटी आकाश नुहे कल्पायित देवंगत आशीर्वाद से प्रकृति को जदि आदर करिबा टळी जीव सबु खेद अरे से प्रकृति को जदि आदर करिबा टळी जीव सबु खेद जगतर नाथ जगन्नाथ प्रभु दियो सद्बुद्धि सभिଙ୍କୁ जगतर नाथ जगन्नाथ प्रभु दियो सद्बुद्धि सभिଙ୍କୁ प्रकृतिर दास हेई बंची रहु मूढ़ हे विज्ञान जगत अरे प्रकृतिर दास हेई बंची रहु मूढ़ हे विज्ञान जगत अरे मूढ़ हे विज्ञान जगत ए मूढ़ हे विज्ञान जगत धन्यवाद। अर्पिता दास जमा हेबाकु दियो दुनिया सारेर माटी मो बेकार शरीर चारिपटे जमा हेबाकु दियो दुनिया सारेर माटी मो बेकार शरीर चारिपटे धीरे धीरे ढांकी होई जाऊ मो मोह मो माया मो मुख्य आकाशर मेघ तले कल्पनारे मुहि जी जी आज भूली जाए वास्तव जीवन को कल्पनारे मुहि जी जी आज भूली जाए वास्तव जीवन को अपेक्षारत होई उत्कंठार सह चाहि अछि तुम बाटको अपेक्षारत होई उत्कंठार सह चाहि अछि तुम बाटको केबे जदि वर्षा न हुए केबे जदि झड़ न हुए केबे आसी प्रभु तुमे आड़े देखिबो बंची थिबी कि मो से माटी तळे केबे आसी प्रभु तुमे आड़े देखिबो बंची थिबी कि मो से माटी तळे जदि मो केबे बंची थाए सही भरोसा रे प्रभु आसीबे मो सपन रे सोइबाकु चाहि चिर निद्रा रे तुमरी भक्ति रे करुणा चित्त रे आउ गाइबाकु चाहे मु तुमे मो पृथ्वी तुमे मो आकाश तुमे मो शक्ति तुमे मो साहस तुमे मो कल्पना तुमे मो विश्वास नाम जपुथिबी तुम छाड़िबा जाने निश्वास जय जगन्नाथ। शुभश्री दास स्नातकोत्तर भाषा और साहित्य विभाग छात्री कवितार शीर्षक माटी आकाश और कल्पना माटी आउ आकाशर ये कि बंधन माटी आउ आकाशर ये कि बंधन तमे आउ मु आम कोटि स्पंदन केते दूरे तमे आउ मु केते दूरे तमे आउ मु केते दूरे प्रीति पुष्प बास्ना आहा सत्य के विषय आकाश हुअंत तुमे मु हुअंती जन्म आकाश हुअंत तुमे मु हुअंती जन्म तमरी पाखरे रहुथांती सबुदिन आखिरे मो कासपन छातीरे मो काहा घर आखिरे मो कासपन छातीरे मो काहा घर काली राति सारा सेई घरे किए थिला साथी मोर ताहा सह संजोग भी एमिति बीतिनी ताहा सह संजोग भी एमिति बीतिनी काहा पाई राति साथी कड़ी भू करिनी तारा जन्म ठारू एते सुंदर देखिनी जाहाकु देखिकी आखि पलक पड़नी भल पाए भिजिबाकु तुमे कि जाना भल पाए भिजिबाकु तुमे कि जाना ना बरसा को देइछि मु तुमरी ठिकाना तम बगीचारे जो फूलर अगणा तम बगीचारे जो फूलर अगणा से भी मोर गुप्तचर नेइछि बलिना से भी मोर गुप्तचर नेइछि बलिना सपन बणिक मोर हृदय रे सपन बणिक
ଆସିବାକୁ ଚାହେଁ ତମ ହୃଦୟର ଘରେ, ତମ ପାଇଁ ବିରହରେ ସାରା ରାତି ମରେ। ହୃଦୟ ବୀଣାରେ ମୋର ତଳିଅଛ ସୁର, ହୃଦୟ ବୀଣାରେ ତମେ ତଳିଅଛ ସୁର, ତମ ଛଡ଼ା ଆଉ କେବେ ହେବିନି କାହା। ହୃଦୟ କାନ୍ଥରେ ଖାଲି ଲେଖା ତୁମ ନାଁ, ହୃଦୟ କାନ୍ଥରେ ଖାଲି ଲେଖା ତୁମ ନାଁ, ତମ ଛଡ଼ା ମୋର ଏଠି କିଏ ଅଛି ଆହା। ଜୀବନର ସୁଖ ଦୁଃଖ ସବୁ ତୁମ ପାଖେ, ଜୀବନର ସୁଖ ଦୁଃଖ ସବୁ ତୁମ ପାଖେ, ହସି ହସି ଜିଉଥିବା ରହିବାନି ଦୁଃଖେ। କହିବି କହିବି ବୋଲି କହି ତ ପାରେ ନା, କହିବି କହିବି ବୋଲି କହି ତ ପାରେ ନା, ନ କହି ମୁଁ ନୀରବରେ ରହିବି ପାରେ ନା। କେମିତି ଏ ଆକର୍ଷଣ କୁହ ଓଠ ଖୋଲି, କେମିତି ଏ ଆକର୍ଷଣ କୁହ ଓଠ ଖୋଲି, କହିଦିଅ ଥରେ ମୋତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି। ହୃଦୟର ଦିଆ ନିଆଁ କେବେଠୁ ହେଲାଣି, କହିପାରେ ନାହିଁ ଆହା କାହିଁକି କେଜାଣି। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ଆଜି କହିଦେଲି, ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ଆଜି କହିଦେଲି, ତମେ ମୋ ଜୀବନ ମୁଁ ତମ ପ୍ରାଣ ଦେଲି। ପ୍ରେମ ଆମ ସରିବନି ମରିବନି କେବେ, ପ୍ରେମ ଆମ ସରିବନି ମରିବନି କେବେ, ସରିଯିବ ସେବେ ମୁଁ ମରିଯିବି ଯେବେ, ମଲା ପରେ ମଶାଣିରେ ଦେହ ପୋଡ଼ା ପାଖାପାଖି ଦୁଇ ତାରା ଆକାଶରେ ଥିବ, ତମେ ଥିବ ମୁଁ ଥିବି ଥିବ ଏ ପୃଥିବୀ, ସବୁଦିନେ ପ୍ରତିକ୍ଷଣେ ପାଖେ ରହିଥିବ। ଧନ୍ୟବାଦ। ଜ୍ୟୋତି ପ୍ରଭାଗିରୀ। ପ୍ରକୃତିରେ ପ୍ରେମ। ଭାବିଥିଲି ତୁମ ଆକାଶରେ ଜହ୍ନଟି ସାଜିବି, ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନାମୟୀ ତୁମକୁ ନିତିଦିନ ଛୁଇଁଦେବି, କିନ୍ତୁ ତୁମକୁ ଅମାବାସ୍ୟା ବର୍ଷ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି। ଭାବିଥିଲି ଶୁଖିଲା ମାଟିରେ ସାଜି ତୁମ ପ୍ରେମ ବର୍ଷା ପାଇବି, ହେଲେ ତୁମକୁ ଗ୍ରୀଷ୍ମ ବର୍ଷ ମୁଁ ଭାବିନଥିଲି। ଭାବିଥିଲି କଳ୍ପନା ସାଜି ତୁମକୁ ନିଜ ମନରେ ସଜେଇବି, ସ୍ୱପ୍ନ ସାଜି ତୁମ ଆଖିରେ ଲାଗିଯିବି, କିନ୍ତୁ ତୁମେ ସ୍ୱପ୍ନକୁ ଘୃଣା କଲ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି। ଜାଣିଛି ଆଜି ତୁମ ମୋ ପାଇଁ ଅଜଣା ମାଟିରେ, ତଥାପି ଜାଣିନା କାହିଁକି ତୁମକୁ ଜାଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏ, ଚିରଦିନ ପାଇଁ ତୁମ କଳ୍ପନାରେ ହଜିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏ। ଠିକ୍ ସେହିଭଳି ଯେମିତି ଶୁଖିଲା ମାଟି ବର୍ଷାକୁ ଚାହିଁଥାଏ, ଠିକ୍ ସେହିଭଳି ଯେମିତି ଅନ୍ଧାର ଆକାଶ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଜହ୍ନକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥାଏ। रामचंद्र नामिणे। स्टूडेंट ऑफ जर्नलिज्म मास कम्युनिकेशन। मोर शीर्षांश माटी आकाश भावना। जन्म मोर एंतुलिशाळे माटी पिंडुड़ा दबी तले, जन्म ठार मरण जाए ए माटी मुरे धाऊ थाए धाऊ थाए। जन्म मोर ताहारी कोले पुणी मरण भी ताहारी कोले, नीलर बोईत कोले भासी जाए भूली जाए पथ पथांतर। मने मने भरी उठे जेबे दुख असरंती भावना, ताकू चाहि भूली जाए से मोर विश्वक्त रचना। तारो छाया माया ममता मोर आसक्ति बढ़ी थाए भांगु थाए नहीं मोर प्रतिश्रुति कथि। जेबे मो दुखे भरी जाए ए बासर भवने से मते कहे कानु आ मोर असंति रूपक सागर मोर भावना सीमाहीन प्रशांत सागर। केते आशा नहीं आसे मु धराए संसारे, हेले संसारे शिखाए मते कहू थाए तू रही जा तू दूरे दूरे। भावनार सागरे मु जेबे भावनार सागरे मु नाउली कात धरी चाली न पारे डाके मु हरि हरि। भावनार भावरे मु पुणी भासी जाए संसारे, डाकू थाए ए देवता रक्षा कर ए संसार। सुवेदिता साहू।
ମାଟିର ରାଗିଣୀ, ତୁମେ ଆକାଶର ମୂର୍ଚ୍ଛନା ହେଲେ ମୁଁ ତ ମାଟିର ରାଗିଣୀ। ତୁମ ପାଇଁ ସଦା ସବୁଜ ନାମରେ ସାଜୁଥିବି ପ୍ରୀତି ପୂଜାଗିଣୀ। ତୁମ ପାଇଁ ସଦା ସବୁଜ ନାମରେ ସାଜୁଥିବି ପ୍ରୀତି ପୂଜାଗିଣୀ। ତନ୍ମୟ ଦାସ। प्रणाम एवं एठारे उपस्थित ଥିବା ସମସ୍ତ ପ୍ରତିଯୋଗୀ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ମୋର ସ୍ନେହଭରା ଅଭିବାଦନ। ମୋ ନାଁ ତନ୍ମୟ ଦାସ, ବିଭାଗ ପଦାର୍ଥ ବିଜ୍ଞାନ, ଶ୍ରେଣୀ ପ୍ରଥମ ବର୍ଷ। ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଉଛି କଳ୍ପନାରତ ଏ ମନ। ପ୍ରଭାତର ଦୃଶ୍ୟ ଅତି ମନଲୋଭା, ଗଗନେ ଉଦିତ ରବି, ଆନନ୍ଦ ଚିତ୍ତରେ ବସି ଦେଖୁଥାଇ ଆହା କି ସୁନ୍ଦର ଛବି। ଆକାଶକୁ ଦେଖି ମନରେ ଭାବିଲି ଅସୀମ ଅନନ୍ତ ସେହି, ସବୁଠୁ ବିଶାଳ ସବୁଠାରୁ ବଡ଼, ତାଠୁ ବଳି କେହି ନାହିଁ। ପୁଣି କଳ୍ପନାକୁ ମନରେ କରିଲି ଏମାଟି ମାଆକୁ ଚାହିଁ, ସିଏ ବି ଅସୀମ ସିଏ ବି ଅନନ୍ତ, ତାଠୁ ବଳି କେହି ନାହିଁ। ସରସ ସୁନ୍ଦର ସବୁଜିମାମୟ ଅପରୂପା ତାର ପୃଷ୍ଠ, ସରସ ସୁନ୍ଦର ସବୁଜିମାମୟ ଅପରୂପା ତାର ପୃଷ୍ଠ, ରବିର କିରଣ ଧରି ସାନ୍ନିଧ୍ୟରେ ଦିଶୁଥାଏ ସିଏ ଶ୍ରେଷ୍ଠ। ରବିର କିରଣ ଧରି ସାନ୍ନିଧ୍ୟରେ ଦିଶୁଥାଏ ସିଏ ଶ୍ରେଷ୍ଠ। ନୀଳବର୍ଣ୍ଣ ସେହି ଆକାଶରେ ଯେବେ ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ମୁହିଁ ଦେଖେ, ନୀଳବର୍ଣ୍ଣ ସେହି ଆକାଶରେ ଯେବେ ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ମୁହିଁ ଦେଖେ, ଉତ୍ଫୁଲ୍ଲିତ ହୁଏ ଦେଖି ସେହି ଛବି ବସି ଏହି ମାଟି ବକ୍ଷେ। ଉତ୍ଫୁଲ୍ଲିତ ହୁଏ ଦେଖି ସେହି ଛବି ବସି ଏହି ମାଟି ବକ୍ଷେ। ଏ ମାଟି ମହାନ ଆକାଶ ବି ଶ୍ରେଷ୍ଠ, ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କର ଛବି। ଏ ମାଟି ମହାନ ଆକାଶ ବି ଶ୍ରେଷ୍ଠ, ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କର ଛବି। କଳ୍ପନା କରୁଛି ଏଇ ମୋର ମନେ ଦୁହିଁଙ୍କୁ ଅଲଗା ଭାବି। ଆମ ଏ ଜୀବନ ମାଟିରୁ ଆରମ୍ଭ, ମାଟିରେ ବି ହେବ ଶେଷ। ଏ ମାଟିରୁ ଏହି ଜୀବନକୁ ଛାଡ଼ି ଯିବା ସେ ଆକାଶ ଦେଶ। କଳ୍ପନାରେ ବ୍ୟସ୍ତ ମନକୁ ମୋର ବୁଝାଇ କହିଲି ମୁହିଁ, କଳ୍ପନାରେ ବ୍ୟସ୍ତ ମନକୁ ମୋର ବୁଝାଇ କହିଲି ମୁହିଁ, ମାଟି ଆକାଶ ଯେ ଅଲଗା ନୁହଁ ଭାବୁ ଏତେ ବସି କାହିଁ। ଶେଷରେ ବୁଝିଲି ଯାହା ମୁଁ ଜାଣିଲି କେହି ନୁହେଁ ବଡ଼ ଏଠି। ଶେଷରେ ବୁଝିଲି ଯାହା ମୁଁ ଜାଣିଲି କେହି ନୁହେଁ ବଡ଼ ଏଠି। ସଭିଏ ସମାନ ସଭିଏ ଯେ ଏକା, ସମୟ ତାର ସାଥୀ। ଧନ୍ୟବାଦ। ओंकार मोहन दास। शुभ अपराह्न, समस्त स्वागत। मो कवितार शीर्षक माटी आकाश कल्पना। आकाश माटीर प्रेम अटे कल्पनार, प्रणय प्रणीत प्राण जलद प्रकार। आकाश पतित सर्प समुद्रे आशाई, पूर्वे अनुभूति दिए क्षणकर पाई। प्रतीक्षा तितीक्षा अति अटे मनोरम, विदग्धे दग्ध हुई सते कि मरम। जलद वर्षई जल सागरे प्रबल, क्रुधे मोर भूमि परा पुछु थाए झड़। कठोर पाषाण पक्षु निर्झरिणी झरे, माटी को उर्वर करे भांगई पथर। सबुजिमा परे खेले सुनेली सबिता, शुभालुता बढ़ाए शून्य वायु उपस्थिता। उन्नत माटी विपेले लंफ दिए स्वर्ग, प्राप्त हेब प्रेमतार तुटिब दरज। श्रुगाला भ्रमई भ्रमरे भ्रम अनल प्राय, आशा प्रति आशा मनर शेषे जल बिंदु बनाए। पाइबा पाखरे नुहई शत प्रेम विचार, त्याग साधना साधिले श्रेष्ठ हुए प्रभु। थैंक यू। सस्मिता बेहरा। माटी एक रूपा जह्न कौलिया आकाश छाती रे अजस्र फूल रे तू
ପ୍ରଶ୍ନରେ ବିଭୋର। ଆକାଶ ତ ଅନୁଭବ ଏକ ବର୍ଷା ଋତୁ, ଆକାଶ ତ ଅନୁଭବ ଏକ ବର୍ଷା ଋତୁ, ମହକତା କୁଆଁତାରା ସ୍ନିଗ୍ଧ ସକାଳ, ମହକତା କୁଆଁତାରା ସ୍ନିଗ୍ଧ ସକାଳ। ପୁଣି ମାଟି ଏକ ଉଜୁଡ଼ା ଧାନର କ୍ଷେତ, ରକ୍ତ ଭିଜା ଅଶ୍ରୁ ଭିଜା ସ୍ମୃତି ବିଦଗ୍ଧ ମନ। ତେଣୁ ମାଟିକୁ ମୁଁ ଭଲ ପାଏ, ସ୍ୱପ୍ନ ଦେଖେ କଳ୍ପଲୋକେ ଉଆଁସ ରାତିରେ ଅତି ନୀଳ। ସ୍ୱପ୍ନ ଦେଖେ କଳ୍ପନାର କଳ୍ପଲୋକେ ଉଆଁସ ରାତିରେ ଅତି ନୀଳ। ମାଟି ଯଦି ହୁଏ ଜନ୍ମ ଆଉ ମୃତ୍ୟୁର ସନ୍ଧିକ୍ଷଣ, ମାଟି ଯଦି ହୁଏ ଜନ୍ମ ଆଉ ମୃତ୍ୟୁର ସନ୍ଧିକ୍ଷଣ, ପ୍ରସ୍ଫୁଟିତ ପଦ୍ମ ପାଖୁରାରେ ମୁଁ ଖୋଜୁଥାଏ କଳ୍ପନାର ସେହି କଳ୍ପଲୋକ, ମୁଁ ଖୋଜୁଥାଏ କଳ୍ପନାର ସେହି କଳ୍ପଲୋକ। ଯୋଛନାରୁ ସ୍ମୃତି ନେଇ ଅନୁଭବ ରଙ୍ଗ ଦେଇ, ଯୋଛନାରୁ ସ୍ମୃତି ନେଇ ଅନୁଭବ ରଙ୍ଗ ଦେଇ, ଖୋଜି ଚାଲୁଥାଏ ମୋର କବିପଣ, ମୁଁ ଖୋଜି ଚାଲୁଥାଏ ମୋର କବିପଣ। राजेश कुमार माइती। नमस्कार समस्तଙ୍କୁ मैं राजेश कुमार माइती आम भाषा साहित्यर प्रथम वर्ष छात्र। मो कवितार शीर्षक हूँ कल्पना ही माटी और आकाश। माटी जन्मिଛୁ ମାଟିରେ ମିଶିବୁ, ଆକାଶ ରହିଛି ଆକାଶରେ ରହିବ। ଚାଲ ଉଡ଼ିଯିବା ଆମେ ଏହି ଆକାଶରେ, ଏହି ମାଟି ଓ ଆକାଶର କଳ୍ପନାରେ। କଳ୍ପନା ଦ୍ୱାରା ଆମେ ହୋଇଛୁ ମଣିଷ, ମଣିଷ କଳ୍ପନା ଦ୍ୱାରା ହିଁ ପରିଚିତ। କଳ୍ପନା ଆକାଶରେ ଚାଲ ଉଡ଼ିଯିବୁ, ନେଇ ମାଟିରୁ ଆମେ ଦୃଢ଼ ବିଶ୍ୱାସ। ମଣିଷ ହିଁ କଳ୍ପନା ଜାଣେ, ମଣିଷ ହିଁ ସାଧନା ଜାଣେ, ମଣିଷ ହିଁ ଜାଣିଛି ମାଟି ଓ ଆକାଶ। ଏହି ମାଟିରୁ ଆମେ ହୋଇଛୁ ଜନ୍ମ, ଏହି ଆକାଶ ଦେଖି ଆମେ ହେଉଛୁ ବଡ଼। କଳ୍ପନାର ଆକାଶରେ ଚାଲ ଆମେ ଉଡ଼ିଯିବା, ମାଟିରୁ ନେଇ ଆମର ବିଶ୍ୱାସ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। प्रशांत कुमार भांसाली। प्रशांत बाउंसलिया अछंती। प्रशांत बाउंसलिया पळै गेले कि जीएस रजत दलाई। शुभअपराह्न। मो कवितार शीर्षक होछि तुमे दूर आकाशर जन्म, तुमे दूर आकाशर जन्म। मु झाटी माटी कुड़ियार दिगभरा बाटई, मु झाटी माटी कुड़ियार दिगभरा बाटई, दूर आकाशर पुनेई जन्म हेबी, दूर आकाशर पुनेई जन्म हेबी। मन मोर खोजे तोते बार बार, मन मोर खोजे तोते बार बार, हेले मु बामन तू परा चंद्र, हेले मु बामन तू परा चंद्र। कल्पना करे केते सपनरे पाइबाकु तोते, कल्पना करे केते सपनरे पाइबाकु तोते, हेले निजर लागि चाली जाऊ पर करी तू सते, हेले निजर लागि चाली जाऊ पर करी तू सते। आशा मोर केबे हेब पूर्ण जानिनि मु, आशा मोर केबे हेब पूर्ण जानिनि मु। तू दूर आकाशर जन्म पागल हुए तपाई, तू दूर आकाशर जन्म पागल हुए तपाई। केबे खोजे तोते पान्थशाला, केबे खोजे तोते पान्थशाला, केबे खोजे तोते उद्यान, हेले सेठी सबुठारे मिले तो स्मृति, हेले सेठी सबुठारे मिले तो स्मृति। बंची जाए ता साथी, बंची जाए ता साथी। तू परा मो पाई अलोड़ा सपन, तू परा मो पाई अलोड़ा सपन। सतरे सतरे तू दूर आकाशर जन्म, सतरे तू दूर आकाशर जन्म। धन्यवाद। दीप्ति प्रभा बेहरा।
कुमार जेना। शुभ संध्या। सो मोर जो से कवितार शीर्षक जो आकाश माटी आ कल्पना। माटी आ आकाशर प्रेम ओटे निरंतर, माटी आ आकाशर प्रेम ओटे निरंतर, माटी आ आकाशर प्रेम ओटे एक कल्पनार। दुहे दुई को जानती आम प्रेम भावनार, दुहे दुई को देखुथांती दिवानिसी निरंतर। माँ हेले माटी पिता ओटे आकाश आमर, आसंतु समस्ते मिसी माता पिता को करिबा कोटि कोटि नमस्कार। थैंक यू सो मच। DS सौम्यरंजन। नमस्कार सौम्य। मोर कवितार शीर्षक माटी आकाश कल्पना। हे माटी हे धरा, हे माटी हे धरा, तुमे गुढ़ तुमे दृढ़, तुमे हिम तुमे ज्वाला। हे माटी हे धरा, तुमे गुढ़ तुमे दृढ़, तुमे हिम तुमे ज्वाला। कुंभार हातरू मशाणी सेजकु, कुंभार हातरू मशाणी सेजकु, तुमे ईश्वरंक कारुकला। हे आकाश तुमे निस्व तुमे विश्व, हे आकाश तुमे निस्व तुमे विश्व, तुमे हर्ष तुमे उल्लास। मोहमायार पृथ्वीठू भिन्न, मोहमायार पृथ्वीठू भिन्न, तुमे मोक्षर महाकाश। मु कवि मो कल्पना, मु कवि मो कल्पना, निर्विकार निर्विकल्प, से जे चराचर सर्वत्र। काटी पारिबनी अस्त्र, मारी पारिबनी ताकु शस्त्र। कलह विरह द्वेष विच्छेदरु से मुक्तिर महामंत्र, कलह विरह द्वेष विच्छेदरु से मुक्तिर महामंत्र। माटी आलुओ आकाश छाई, करे कल्पना न हुए छुई। मने विरह व्यथा नहीं मेघ अश्रु जाए बही। माटी आलुओ आकाश छाई, करे कल्पना न हुए छुई। मने विरह व्यथा नहीं मेघ अश्रु जाए बही। असुमारी आशा नहीं एचातक रहे जाए, असुमारी आशा नहीं एचातक रहे जाए। तथापि भाबुछि मने छुईब माटी आकाश को मुक्ता मेघ बुंदा हुए। मु कवि मो कल्पना रही नहीं रहिब नहीं, मु कवि मो कल्पना रही नहीं रहिब नहीं। प्रेम वैराग कथा कही नदी परी जाए बोली, मु कवि मो कल्पना। धन्यवाद। प्रशांत कुमार बाउसुड़े आपके अच्छे कि पिलाटा लिखिछि किंतु एब्सेंट। ठीक है। समस्त प्रतियोगी विद्यार्थी वृंद को अनेक शुभेच्छा। कविता तात्कालिक भाव में प्रस्तुत करवा एवं लिखा सरलतार विषय नुहे, किंतु कविता मनस्क हेबा एवं तात्कालिक कविता लिखा सहज कथा। समस्ते ठीक चिंता करिसेंती, ताकू ठीक भाव में प्रकाश भी करिसेंती कागज पृष्ठारे, किंतु गोटे असुविधा प्राय विद्यार्थी क्षेत्र में रही से होची आपण माने समस्ते 150 वर्ष पूर्व किंबा ताठारु किछि अधिका वर्ष समय अनुଯାयी कविता लिखुଛନ୍ତି वर्तमान। कारण कविता सेते बेलकू छंदबद्ध भाव में लिखा जाउथिला। आपण माने छंदबद्ध कविता लिखिबार बहुत प्रयास करिसेंती, आ से क्षेत्र में अनेक विफलता एवं त्रुटि लक्ष्य करा जायछि। एवं आधुनिक शैलीर कविता ओडिया साहित्य क्षेत्र में विशेषकर राधानाथଙ୍କ समय खंड लेखा आरंभ होइथिले मध्य 1970 मसीहा परे परे ओडिया साहित्य रे ताहा प्रभाव विस्तार करिछि एवं आज पर्यंत से धारा अब्याहत रही एवं छात्र छात्री माने से धारा सहित परिचित हेबा निहाती जरूरी। नहेले निज मन भितर थिबा अनेक भावना गुड़िक को लिपिबद्ध करिबा पई प्रकाश करिबा पई रूप देबा पई चेष्टा कला बेलकू
सी ठीक हम ना। कविता सीधा सड़क भाषा रे प्रकाश कले सेटा कविता हुए ना। भावना गुड़िक को प्रतीक है, मिथ है, चित्रकल्प है किंबा आर्किटाइप आदि रूप आम जहाँ कहूँ से गुड़िक आधुनिक कविता माध्यम से प्रति आपण मान परवर्ती समय ध्यान देले भावना गुड़िक शाणित एवं प्रभावशाली हो पार बोली विश्वास। आपण मान टॉपिक थिला आकाश माटी आ कल्पना ताकू कविता मॉडर्न धारा रे लिखले केमिति हबो देखो। सागर बेला रे लिखिली कविता, सागर बेला रे लिखिली कविता पानी रे मिलाई गला, बालुका ऊपरे लिखिली जेबे पवन उड़ाई नेला, आकाशर इस्पात देहरे कविताटी मोर पिटी होई मो पाखकु फेरी आसे। तापरे आपण भावना को हठात एमिति आपण भाबिबे आकाश रे जेते तारा ताकु गणी हुए नाही, समुद्र रे जेते पानी ताकु मापी हुए नाही, तथापि आकाश रे तारा फुटे समुद्र तटरे हेउ मथा बिटे किछि पाइबार आशा नहीं। समुद्र किंतु फेराई दिए किछि से निये नाही, आकाशर तारा लिभि जाए शेषे बाळ भानुपाद छुई छुई, बाळ भानुपाद छुई छुई। कविताटा एमिति मॉडर्न पोएट्री तेणु जहाँ भी हो बहुत सुंदर प्रयास कर फलाफल घोषणा करने आमर उर्दू सार सदा वालाम सार सी निजे जड़े कविता विशारद मुझे अनुरोध करुच्ची सी फलाफल घोषणा कर संजीव सर अच्छा ये आप सभी लोगों को बहुत मुबारकबाद। आप लोगों ने बहुत ही अच्छा प्रयास किया, बड़ी कोशिश की। शायर कहता है कि मिटा दो अपनी हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहो, कि दाना खाक में मिलकर गुरु गुलजार बढ़ता है। लोगों ने बहुत अच्छी कोशिश की, मैंने सुना, मोस्टली लोगों को मैंने सुना, मुझे बड़ा अच्छा लगा। और थर्ड प्राइज गोज टू प्रियदर्शनी राउत फिजिक्स, आपको बहुत मुबारक। सेकंड अर्पिता दास केमिस्ट्री, बहुत बहुत बधाई हो आपको। फर्स्ट सस्मिता बेहरा लैंग्वेज, आपको भी बहुत मुबारक हो, बहुत शुक्रिया। लैंग्वेज रो बहुत पिला पार्टिसिपेट करिजन से निश्चय बुझी पारुथिबे। आ एटा प्रोग्राम सरी गला परे तेणु एटा मीटिंग बाहर मु कहूची ए शुभ